সরকার আমি বাঙালি হইলেও আমি ত্রিপুরা মাতারে ভোট দেবো। আমার ত্রিপুরা সরকার ত্রিপুরা মাতা হতো। আচ্ছা আগামী 2023 ইলেকশনে কি লাগে মানে ত্রিপুরা মাতারে ভোট দিব এটা কি চিন্তা ধারণা আপনার মনে? চিন্তাধারা হয়েছে এই জিনিসটি, আমরা দেশের রাজা চাই। আমরা রাজ্যে বসবাস করছি, আমরা রাজা চাই। রাজা যেই দেশে নাই, এই দেশে কোনো আইন শৃঙ্খলা নাই। তো ওখানে বর্তমানে যে সরকার এই সরকারের প্রতি আপনার কি সন্তুষ্ট নাকি অসন্তুষ্ট? এই সরকারে বহু দূরে প্রলোভন দিছে, হ্যান করবো তেন করবো, আজকে পর্যন্ত কিচ্ছুই করছে না। আমি লাকড়ি বেচা ভাত খাই, আমার হাতে একটা দাও আছে। এই দাও যদি আমার হাতে না থাকতো তাহলে আমি ভাত না খাই মরতাম। আপনার নাম? আমার নাম নিতাই সরকার। আপনার কোন কোন বিধানসভার অন্তর্গত? আমি মনু 48 না 48 করমছড়া 48 ব্লক ব্লক মনু, পঞ্চায়েত মনু। আচ্ছা ঠিক আছে ধন্যবাদ। থ্যাংক ইউ। নি পারা খাই বড় खुलुमकां बाइले कुमार रजापारा नों तक बर' थाना फैमानि आंथ' दिनै बेखे दिनै रखा आं कामाव थानानै फैयो हाजिरा काम। ओंखाय नों बासागांआव इलेक्सन फाइदोंहा ओंखाय बे इलेक्सन फाइदों नों बासागांआव जे 2023 इलेक्सन नों दावानसुक माने नों गर मिया 3 तारिख জানুয়ারি 2023 नोंनि बाइल कुमार पारानि कयेकजन बर' जे थांगौ हिनै खामाना माने बिजेपि अब बासाग जाराते कबई बासाग जारा कबई हिंगे बक जाने सातक जान खायो जाने मुसुक माने जान खायो अबता आं सिया आं आसंनो सानान मुसुगो जिनि बुकुं बारा रंनो आं एकटा नाइटं बा एकटा त्रिपुरा सा बुकुं बारा बक जाने मुसुक माने जान खायतों आं तो जे खायपों आं जिनि राजाना से आं अंगनाय सापुट खायनाय ओंखाय नों आसुक बरंनो ता हिनै ककासा नामजुक भिडिअ नंगो मिडियानि बाखाक्तै आं आसुक मिडियानि बाखाक्तै सानान मुसुगो जिनि बुकुं बारा बुजिदि जों बासुक जरा राजनीति खायफायका बासुक बसर खायफायका जों आंआवबोथ' खुदसिया माने जों जत बरकबाय थोंजागो ताबक जिनि राजा जखन फायका हिंखाय ब कोनो रां पैसानि धन सम्पदनि लुबिया जिनि बुकुं बारा न यग्रनानि बागै एक कथाय चपजाक ताखुक बिसिंनि यग्रनानि बागै ब ककसाका हिंखाय जों बिनि लगेतै जों सापुट मारनाय ओंखाय नों 2023 भोटरनाय बनो बुटरनाय माने बुट रनायनो रनाय थैनांखाय थै रनाय प्राण नांखाय प्राण रनाय आसकचे आनि कक हामबाय नि बुबुंखाय आनि बुमुं फुलेदन त्रिपुरा पानि बुमुं शशि मोहन त्रिपुरा बाइल कुमार रजापारा आनि पञ्चायत चिचिरं छरा ब विधानसभा केन्द्र विधान 48 करम छरा हामबाय।